अस्सलाम वालेकुम कीअं आहियो तव्हां हैरान हूंदव त अॼु नसरीन गिलास पाणी जो खयो वेठी आहे, पाणी पई पीए ऐं अॻु में त इहे न कयो आहे। अलाए छो कॾहिं कॾहिं इंसान जो ब्लड प्रेशर हाई थी वेंदो आहे, वरी नॉर्मल करण लाइ चइबो आहे पाणी पीओ, कुझु न कुझु माण्हू कूल थी वेंदो आहे। असां जेके आर्टिस्ट माण्हू आहियूं न, से ॾाढा माना हिकिड़ा थधा माण्हू आहियूं। बर्दाश्त करण जो माइदो आहे, हर ॻाल्हि खे कवर करे वेंदा आहियूं, पर जॾहिं ॻाल्हि वधी वेंदी आहे त पोइ सम्झ में न ईंदो आहे त छा कयूं। पोइ ज़ाहिर आहे ब्लड प्रेशर हाई थींदो। ऐं जीअं अॼु आउं पंहिंजे लाइ सोचां थी त ॿियनि माण्हुनि जो बि ईअं ई थींदो हूंदो। हीअ जेके वीचारा परेशान था थियनि, ख़ुदकुशियूं था कनि, पंहिंजे बचड़नि खे मारे था छॾनि, छा लाइ? ऐं सोचींदी हुअसि त छा लाइ थो ईअं थिए, पर हाणे सोचां थी त सोचींदा हूंदा, परेशान हूंदा, उन जो हल आहे। पर शुक्र अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह साईं वरी एतिरी ऐं चवां थी सघ ॾे, बर्दाश्त करण जो माइदो ॾे ऐं हिमत ॾे त जेके तकलीफ़ूं अचनि थियूं त उन्हनि सां मुक़ाबिलो करे। ऐं पंहिंजो मिसाल ॾींदसि, असां जेके बि आर्टिस्ट आहियूं, छा लाइ माना असांखे दुनिया सलाम थी करे या असांजी सुञाण छा ते थी आहे? असांजी ज़ुबान जी वजह सां। हू हिकिड़ो कमु आहे, अलॻि कमु आहे, कंहिंमें असीं अलॻि कहिड़ा कहिड़ा किरदार करे वेंदा आहियूं, ख़ासि करे झेड़नि जा, हेॾां होॾां जा, जेके सुठा न हूंदा आहिनि, पर दुनिया लाइक करे थी। छो जो दुनिया असां सां मिले थी, नंढा वॾा ॿार बच्चा असां सां मिलनि था, उन्हनि सां असांजो फ़र्ज़ु आहे त सुठे नमूने ॻाल्हायूं। असांजी दिलि में कुझु बि हुजे, ओॾी महिल असां बीमार आहियूं, कीअं आहियूं, पर मुर्की ॻाल्हाईंदा आहियूं, मुर्की जवाबु ॾींदा आहियूं। मूंखे का कॉल ईंदी आहे त जेकॾहिं मां ओॾी महिल अटेंड नथी कयां, ॾिसां थी त पोइ उनजो जवाबु मां ज़रूरु ॾींदी आहियां। थी सघे थो कंहिंजो को कमु हुजे, कंहिंखे का ॻाल्हि करणी हुजे, त मां जवाबु ॾींदी आहियां इन लाइ। ऐं अॻिलो माण्हू मुंहिंजो रिस्पॉन्स ॾिसी ख़ुशि थींदो आहे, तारीफ़ कंदो आहे, मुंहिंजो फ़र्ज़ु थिए थो। ऐं जेकॾहिं इहो सभु कुझु आउं न कयां त हर माण्हू चवंदो त यार बाहि ॾींसि, या पंहिंजो पाण खे अलाए छा थी सम्झे, छा ॿ ड्रामा कया अथसि, आसमान ते पहुची वई आहे। ऐं हाणे त पोइ हिनजो ड्रामो ई न ॾिसिजे, हिनजो टीवी बंदि करे छॾिजे। जेॾी महिल मुंहिंजो सीन अचे टीवी बंदि कयो। छा रहंदो ओॾी महिल? ख़बर अथव, मूंखे भली ख़बर न पवंदी, लेकिन उन जी अल्लाह वटि वेंदी। हू कहिड़े दिलि सां चवंदो। ॾाढियूं ज़्यादतियूं आहिनि। अॼु मूं हिकिड़ो फेसबुक ते ॾिठो त हिकिड़ो माण्हू आहे, क़बर खोटे बीठो आहे, क़बर जे अंदरि पाण बीठो आहे, ऐं चए पियो त ॻाल्हि ॿुधो, ही असुल घर अथव, सभिनीनि खे हिन में ई अचिणो आहे, ऐं दुआ कयो त ही मिटी बि शल नसीब थी वे, ही जॻह बि शल नसीब थिए। अॼुकल्ह मौत ॾिसो पिया कीअं था थियनि, त हमेशह इहा दुआ घुरिजे त असांखे इहा शल मिटी नसीब थिए, केरु कुल्हे कांधी थी असांखे उते छॾे अचे, ऐं उते असांजा आमाल असां सां ॻाल्हाईंदा, पुछाणो थींदो। ईअं कोन्हे जो सिर्फ़ु क़बर में छॾे ईंदा, उते असीं आराम सां पिया हूंदासीं। न न न न न न न न सॼी ज़िंदगी जो हिसाबु किताबु थींदो। ऐं हिसाबु किताबु तव्हां दुनिया में पूरी अलाह जी इबादत कई आहे, नमाज़ पढ़ो था, क़ुर पाक पढ़ो था, सभु, जॾहिं तव्हांजी दिलि सची न आहे, ओॾो हिसाबु किताबु त तव्हांजो इहो बि थींदो। तव्हां पंहिंजी आवाम सां छा कयो, पंहिंजे माण्हुनि सां कीअं हलियो, पंहिंजे घर भातियुनि सां कीअं हलियो, पंहिंजे मिटनि माइटनि सां कीअं हलियो, या सिर्फ़ु तव्हां पंहिंजो ई सोचो त जे कुझु आहे सो बसि मुंहिंजे लाइ, पराया तव्हां हक़ खाधा, वॾो गुनाह अथव, गुनाह अथव। वरी पाणी पीआं, कावड़ अचे पई ॾाढी। अॼु जेका मां ॻाल्हि कंदसि त कुझु माण्हुनि जी गॾाए सॾाए ॻाल्हि कंदसि, ऐं उन्हनि खे ज़ाहिर बि कंदसि। छो जो चवंदा आहिनि त रब जी ज़ात ई वॾी आहे, तोबा उन जी अॻियां कजे, ॿाहूं उन जे अॻियां ॿधिजनि, ठीकु आहे। हीअ जेका दुनिया आहे न, ॾाढी ख़राबु आहे, ॾाढी ख़राबु आहे। पर छा आहे जो असां वरी इन दुनिया जे हथ में अची चुका आहियूं। असांजा माई बाप आहिनि, असांजा कम इन्हनि जे हथ में आहिनि, असांखे इन्हनि खे चवणो थो पए। इहे अलाह साईं हिकिड़ा वसीला ठाहिया आहिनि, बिल्कुलु इन में को शक न आहे, ठाहिया अथसि। जीअं असीं घर जा वॾा भाती आहियूं त ॿार, जीअं असां घर जा भाती आहियूं वॾा, त ॿार बच्चा मूंखां ई पुछंदा न
तमी छा पचाइणो आहे, या मुंहिंजी का कॉल ईंदी या मुंहिंजे घर में को अचे थो ऐं न आहियां त उन्हनि जो फ़र्ज़ु थिए थो त मूंखे ॿुधाईंदा तमी अॼु फिलाणी अदी आई हुई या अदो आयो हो, तव्हांजो पुछे पियो तव्हां कोन हुयो घर में। ऐं मिसाल तौरु बि मूंखे नथा ॿुधाइनि, ऐं अॻिलो माण्हू खे केॾी महिल मूंखे मिले थो, चए थो त मूं कॉल बि कई हुई, तव्हांजे घर बि आयुसि, त मूंखे ॾुखु थींदो त मुंहिंजे बचड़नि छो न ॿुधायो। मुंहिंजी तरबियत उन्हनि खे इहा ॾिनल आहे त तव्हां मूंखे ॿुधाईंदा कयो, ऐं शुक्र अल्हम्दुलिल्लाह ईअं ई असांजी ज़िंदगी हले पई। त हाणे आउं ईंदसि असल ॻाल्हि ते। तव्हां जेके वॾियुनि वॾियुनि कुर्सियुनि ते वेठा आहियो, तव्हां त साहब थी वेठा आहियो, माई बाप तव्हांजे अॻियां दुनिया सलामी थी करे, तव्हांजो रोडनि ते इंतज़ारु थो थिए, तव्हांखे हार पाराया था वञनि, तव्हांजे लाइ देगियूं थियूं लहनि, वॾियूं दावतूं थियूं थियनि, पर तव्हां खां हेठि जेका वेठा आहिनि, जेके तव्हां बिहारे छॾिया आहिनि पंहिंजा माण्हू, तव्हांजा ख़ासि प्राइवेट सेक्रेटरी बिहारे छॾिया अथव, उन्हनि खे तव्हां इहो न सेखारियो आहे त कंहिंजी कॉल अचे उहा अटेंड कयो, जेकॾहिं अटेंड बि कयो था त असांखे ॿुधायो। त ईअं थी सम्झां, मूंखे त हाणे हिननि कुझु ॾींहंनि में इहो अंदेशो थियो आहे, अंदेशो छा, पर मूंखे कंहिं हिकिड़े माण्हू चयो बि हुयो, काफ़ी वक़्तु अॻु जी ॻाल्हि आहे, त कंहिं मूंखे चयो हो त मूं चयो त भई ठीकु आहे अदा असीं वेंदासीं, मुंहिंजे ख़्याल में साल ॿ टे साल अॻु जी ॻाल्हि आहे। त उन माण्हू जो जवाबु इहो हो त अदी न आपा तव्हां न वञिजो, ऐं शायदि तव्हांखे एतिरो रिस्पॉन्स न मिले, ऐं आउं पाण वेंदुसि, पाण ॻाल्हाईंदुसि। ओॾी महिल मुंहिंजो दिलि चयो त मां हिनखे जवाबु ॾियां त तूं आसमान तां लथो आहे, छा शइ आहे, माना तुंहिंजी ज़बान ॿी आहे, असांजी ज़बान ॿी आहे, तुंहिंजी इज़त ॿी आहे, असांजी इज़त ॿी आहे, असां ग़रीब आहियूं इन करे असांजी इज़त न आहे छो। बहरहाल मां ख़ामोश थी वियसि, ठीकु आहे त ठीकु आहे, मूं सम्झो हलो ठीकु आहे, वॾनि माण्हुनि जूं वॾियूं ॻाल्हियूं आहिनि। पर हाणे एतिरो वक़्तु ॾिसी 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 सोची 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 हाणे जेको इहे कुझु ॾींहं थिया आहिनि, मां कॉलियूं कंदी रही आहियां। हाणे अॼु मां नाला बि खणंदुसि, साईं असांजो ज़ुल्फ़कार शाह साहब, माशाअल्लाह, अल्लाह पाक तव्हांजी इज़त कई आहे, तव्हांजी इज़त वधाई आहे। मां सिर्फ़ु पंहिंजे मसइले न पई अचां, असां सभिनीनि आर्टिस्टनि जा मसइला आहिनि जेके असीं न छॾींदासीं, पिनूं कोन था, ख़ैरात कोन था वठूं, असां पंहिंजो हक़ था वठूं। असांजा आर्टिस्ट वीचारा ग़रीब बीमार मरनि पिया, को कमु न आहे। छा तव्हां वटि एतिरो बि टाइम न आहे जो 5-10 मिंट या अधु कलाकु तव्हां असांखे नथा ॾेई सघो? तव्हांजे पीउ खे मां नालो खणंदुसि हाणे, सलीम शेख आहे को, सलीम शेख खे मूं पुछियुसि केतिरा फ़ोन कया आहिनि, मां ज़ुल्फ़कार शाह जे पीउ खे फ़ोन कया आहिनि, मां सरदार शाह वारनि खे फ़ोन कया आहिनि, फ़ोन मुंहिंजा अटेंड थियनि था बाक़ाइदा, पर कोई जवाबु न आहे। छो, टाइम न आहे छा? टाइम न आहे तव्हां वटि? हा साईं, तव्हां हाणे ईअं चवंदो त असीं सॼो ॾींहुं ऑफिस में बिज़ी आहियूं, ऐं असांखे बार बार साईं अंदरि घुराए थो, असां कमनि में बिज़ी आहियूं, असां ॾिसूं था, पर असीं बाबा जवाबु ॾियण में केतिरी देरि थी लॻे? असांजी का हैसियत न आहे। आउं त सम्झां थी मूंखे त हणो तव्हां खॾ में, अहिड़ा तरह तव्हां वटि केतिरा माण्हू वीचारा ग़रीब फ़ोन कंदा हूंदा, या त तव्हां वटि पोइ लिस्टियूं ठहियलु आहिनि। आउं त ईअं चवंदुसि, तव्हां वटि लिस्टूं तयारु आहिनि त हिननि माण्हुनि जा फ़ोन अटेंड कयो ऐं हिननि जा दरगुज़र कयो, छॾे ॾियोनि। जी हाणे इहे बि थींदो आहे, मूं काफ़ी जॻह ते इहे बि ॾिठो आहे त ऑफिस में अंदरि वेठा हूंदा आहिनि, पर साईं जेके हिननि जा वीचारा प्राइवेट सेक्रेटरी वीचारा मौजूदु वेठा आहिनि न, उते वञो न, न न न न न न साईं कोन्हे, साईं कोन्हे, साईं हाणे त वियो आहे तव्हांजे अॻियां, पर उहो साईं अंदरि वेठो हूंदो आहे, चयलु हूंदो आहे। त के बि अहिड़ा अचनि न त उन्हनि खे जवाबु ॾेई छॾियो। ऑफिसुनि जे ॿाहिरि तव्हां ॾिसो ग़रीबनि जूं लाइनियूं लॻियूं पियूं आहिनि, उन्हनि खे टाइम नथो मिले, सॼो ॾींहुं अलाए किथां किथां था अचनि, वीचारा वेही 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 इंतज़ारु करे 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 शाम जो इहो थो जवाबु मिले, साईं त अञा आयो ई कोन्हे, साईं त हुयो ई कोन्हे, पर जॾहिं वीचारा हलिया वेंदा आहिनि पोइ साईं साहिबु हलिया था वञनि। ख़ुदा खे मञो, ख़ुदा खे मञो, रसूल खे मञो, ईअं न कयो, ईअं न कयो। कोई तव्हां वटि पिनणु कोन थो अचे, पर अलाह साईं तव्हांजे हथ में उहे कम ॾेई छॾिया आहिनि जो अवाम खे तव्हांखे चवणो थो पए। कंहिंजे लाइ तव्हां हिते वेठा आहियो? अवाम लाइ न। ऐं हिन सीट ते कंहिं तव्हांखे वेहारियो आहे? अवाम वेहारियो आहे न। बाक़ी मां सलाम कंदुसि फयाज़ जूणे जो साहब, जो सेक्रेटरी आहे मुंहिंजे ख़्याल में जी ऑफिस में आहे,
सलाम मां कंदुसि अदा नासिर शाह साहब जो शायदि सेक्रेटरी आहे, त उन जो बि नंबर मूंखे मिलियो, त उनखे मूं मैसेज कयो, उन मूंखे मैसेज में रिस्पॉन्स ॾिनो, मैडम बिल्कुलु मां साहब खे चवंदुसि ऐं बिल्कुलु इनशाला इनशाला। ॾिसो सिर्फ़ु उनजो इहो ई लफ़्ज़ हुयो, इहो चवण सां मुंहिंजी दिलि वॾी थी वई। केतिरा ॾींहं थी विया आहिनि, उनजो बि कोई जवाबु न आहे आयो, पर हुन मूंखे जवाबु त ॾिनो न, हुन मूंसां ॻाल्हायो त सही न। यार तव्हां छा आहियो? मुंहिंजे ख़्याल में जेकर असीं ऑफिस बि अची वेंदासीं, असीं इज़त घुरूं था, असीं चऊं था इज़त सां अचूं वञूं। ईअं त असीं बि अची सघूं था ऑफिस में अची, आउं बि ॿ टे ॼणा गॾु वठी अची बीहारे सघां थी, ऐं ओसि ताईं न निकिरंदासीं जेसि ताईं न मिलंदो। पर असीं सिर्फ़ु इन लाइ देरि था कयूं या मां अचां नथी, त ज़ाहिर आहे जेकॾहिं मां उते ईंदुसि त साईं असांजो ज़ुल्फ़कार शाह साहब या सरदार शाह साहब, जेके बि असांजा शाह साहब आहिनि, उहे इहे चवंदा त हाय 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 तव्हां ओचितो आहियो न मैडम, सॉरी मैडम, बसि मूंखे वरी फलाणी जॻह ते मीटिंग में वञिणो आहे, तंहिंजे करे वरी नेक्स्ट टाइम। इहो ॿुधणु असीं नथा चाहियूं। असीं चऊं था भले तव्हां 15 मिंट अधु कलाकु असांखे टाइम ॾियो, पर असांजूं प्रॉपर ॻाल्हियूं ॿुधो। सरदार शाह साहब वटि मां छा लाइ वेंदुसि? असांजा वीचारा काफ़ी अहिड़ा छोकिरा आहिनि, छोकिरियूं आहिनि, पढ़ियूं लिखियूं वेठियूं आहिनि, पढ़ियूं लिखियूं वेठियूं आहिनि, उन्हनि वीचारनि टेस्ट बि ॾिना आहिनि, जॉब न आहे। मां उन्हनि जे लाइ ॻाल्हाईंदुसि, मां पंहिंजी धीअ लाइ ॻाल्हाईंदुसि, पंहिंजे पुट लाइ ॻाल्हाईंदुसि, छो न ॻाल्हायूं? असांखे बि त को हक़ आहे न, असांजा बि त बछड़ा पढ़ियल लिखियल वेठा आहिनि न, उन्हनि खे नौकरियूं छो न आहिनि? वॾियूं नौकरियूं कोन था घुरूं। अड़े के ग़रीब छोकिरा, उहे त वीचारा चवंदा आहिनि असांखे त पियून जी मिली वञे हली, पर साईं कंहिंसां जेकॾहिं माण्हू ॻाल्हाए थो न, उहो त इहो त चवे थो ओ 25 लख रुपया ॾियो, 15 लख रुपया ॾियो। ऐं जेकॾहिं ग़रीब वीचारा 15-20 लख रुपया तव्हांखे मेहूं ॿकरियूं विकिणी ॾेई छॾनि, त पोइ पंहिंजो कारोबार छो न कनि, छो दाहूं कनि, छो एतिरो वक़्तु पढ़िया? जेकॾहिं आउं पंहिंजी धीउ जे लाइ थी ॻाल्हायां, जेकॾहिं उन जे लाइ आउं चवां थी मूंखे नौकिरी ॾियो, मुंहिंजी धीअ खे माशाल्लाह पढ़ी लिखी वेठी आहे, त उन जे लाइ साईं उहो एंट्री टेस्ट जेके वीचारा कनि था, उन्हनि खे त नौकिरी त कान्हे। उहे के मख़सूस जिन्हनि जूं सिफ़ारिशूं आहिनि, आउं त सम्झां थी उन्हनि खे थो मिले, उन्हनि खे थी नौकिरी मिले। तव्हां वटि असीं पैसा पिनण कोन था अचूं, न को इहो था चऊं त भई असांखे कुझु ॾियो, न न न न न, पंहिंजा हक़ था घुरूं, असीं गवर्नमेंट खां पंहिंजा हक़ था घुरूं। कुझु ख़ुदा जो ख़ौफ़ करो। आउं मिसाल थी ॾियां तव्हांखे, तव्हां कंहिंखे कॉल कयो था, अॻिलो माण्हू तव्हां हुनखे कॉल बि कयो था, हुनखे मैसेज बि कयो था, तव्हांखे उतां को रिस्पॉन्स नथो मिले, हू तव्हांजी कॉल ॿुधे थो, ट्रक करे बंदि करे थो छॾे, तव्हांजो मैसेज ॿुधे थो, को रिस्पॉन्स नथो ॾिए। मूंखे इहो तव्हां सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि जो जवाबु ॾियो त ओॾीमहिल तव्हांजो छा रिस्पॉन्स हूंदो? डैश डैश डैश, सम्झी विया हूंदो न? इहो ई हूंदो न तव्हांजे दिलि में उन जे लाइ। पर इहो तव्हां इहो न सम्झो त ओॾीमहिल जेका तव्हांजे दिलि मां ॻाल्हि निकिती आहे, हल हुन ताईं त न पहुती, सिधी डायरेक्ट अलाह वटि वई, उन वटि वई, ऐं उन जो अज़ालो तव्हांखे ॾियणो पवंदो। उहो त ॿुधे थो न, उहो त गॾु आहे न, उहो त साह जी तंद खां बि वधीक आहे न। हींअर जो ही एतिरी बकवास वेठी आऊं कयां, एतिरो कुझु ॻाल्हायां वेठी न, इहा मुंहिंजी सदा बि त केरु त ॿुधंदो हुनो न। तव्हां भली मुंहिंजी न ॿुधो, ॾिसी डिलीट करे छॾियो, ख़तमु करे छॾियो, न ॻाल्हायो, पर मुंहिंजी इहा आह, मुंहिंजे पूरे फ़नकारनि जी इहा आह मुंहिंजे रब वटि थी वञे। अल्लाह, ख़ुदा जो ख़ौफ़ करो, तव्हांखे अवाम चाढ़ियो आहे। अड़े पोइ बि वीचारा जेके बि असांजा आर्टिस्ट आहिनि, चवनि था सदा जियो, सदा जियो, साईं बिस्मिल्लाह, साईं बिस्मिल्लाह, साईं असांखे टाइम ॾियो। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, इहा मॻी सुठी न आहे, इहा वॾाई कंहिं कम जी न आहे। अड़े हिकिड़े ॾींहुं हलिया वेंदासीं, आउं बि हली वेंदुसि, तव्हां बि वेंदो, सभु सॼी दुनिया हली वेंदी हली। कब्रिस्तान में केॾी महिल विया आहियो तव्हां? ॾिठो आहे ओॾी महिल त छा असरु आहे? अकेली क़बर हूंदी आहे, कोई न हूंदो आहे, मथां मींहुं पवंदो आहे, उसियूं पयूं पवनि, उनजा बचड़ा मुआ पिया आहिनि, माण्हू मरी विया आहिनि। इहो हिकिड़ो ॾींहुं तव्हां ते, मूं ते, असां सभिनीनि ते अचिणो आहे। ख़ुदा खे मञो, ग़रीबनि जूं आहूं न खणो, कुझु ख़ुदा तरसी कयो। मुंहिंजो इहो तव्हांखे चवणु आहे, कंहिंजी दिलि न रंजायो, न रंजायो कंहिंजी दिलि, न रंजायो। ऐं हीअ जेका असांजी बिरादरी, आर्टिस्ट बिरादरी, इनखे तव्हां ही अलॻि छो सम्झो आहे? इहे कुझु बि न आहिनि छा?
इहे कुझु बि न आहिनि छा? तव्हांखे ख़बर ई न आहे। तव्हां जेकॾहिं उन्हनि जो अहसासु कयो न, तव्हां त अलाए छा, तव्हां ॿाहिरि मुल्क में वेंदा आहियो न, उते तव्हां आर्टिस्टनि खे ॾिसंदा आहियो न, तव्हां उन्हनि जी इज़त ॾिसो था न, नंढे खां नंढो। अरे यार, उन्हनि में निवड़त तव्हां ॾिसो, उन्हनि जे माण्हुनि में निवड़त ॾिसो, उथी बि उन्हनि सां मिलंदा आहिनि, चाहे उहो नंढे खां नंढो आर्टिस्ट छो न आहे। आर्टिस्ट जेके हिक ॿिए सां मिलनि था त पेरे पई मिलनि था, हिक ॿिए जी इज़त कनि था। ही मामूली ॻाल्हि न सम्झो तव्हां इनखे। मुंहिंजे ख़्याल में असांजे हिन दुनिया में ग़लति रंग ॾिनो आहे, ॾाढो ग़लति रंग ॾिनो आहे दुनिया खे। ही आर्टिस्ट फनकार आहिनि, सॼो ॾींहुं ड्रामा ई आहिनि, ड्रामा कनि था। मूं काफ़ी दफ़ा इहे लफ़्ज़ पंहिंजे कननि सां ॿुधा आहिनि, ही त ड्रामा ई आहिनि, ड्रामा कनि था। यार, ड्रामो ज़िंदगी सां, हक़ीक़त सां जुड़ियल अथव। हीउ ड्रामो न आहे, हीउ जुड़ियल आहे, हीअ असलियत आहे जेका तव्हांखे ड्रामे जी सूरत में ॾेखारियूं था त हीअं थो थिए। पर हाणे त तव्हां वॾा ड्रामा था कयो, ड्रामेबाज़ त तव्हां निकिता आहियो, ड्रामा त तव्हां असां ग़रीबनि सां था कयो। यार, केॾा बि वञूं था त ॻाल्हि कयूं था, बाबा तव्हां सां मिलणो आहे न, फिलाणो त न, हींअर त न, पर तव्हांजी तरफ़ां त कोई जवाब ई नथो मिले। मां त काफ़ी जॻह ते इहो ॾिठो आहे, पोइ उन्हनि खे मूं सम्झायो आहे, मूं काफ़ी फ़ोनियूं कयूं त उनजो जवाबु न पियो अचे। पंहिंजे चैनलुनि जी ॻाल्हि थी कयां त उते पोइ चवनि पिया त चया पिया असां इन लाइ न पिया फ़ोन कयूं त तव्हां ज़ाहिर आहे चओ हा त असांजी पेमेंट आई आहे, कान आई, सो पेमेंट ई कान आई हुई, तंहिंजे करे असीं तव्हांखे छा जवाबु ॾियूं। जो छा मतिलबु आहे? जवाबु छो न ॾियूं बाबा? जवाबु त ॾियो न त असां जहिड़ा त बार बार पिया तव्हांखे टिक कंदा, तव्हां बेज़ार पिया थींदो, तव्हां बंदि पिया कंदो। तव्हां हिकु दफ़ो ई असां सां ॻाल्हाए चयो त बाबा एतिरनि ॾींहंनि खां पोइ ईंदी, एतिरनि ॾींहंनि खां पोइ ईंदी, या हाणे न आई आहे, या हाणे अची वई आहे। इन ॻाल्हाइण में, इहे चवण में छा आहे? माना किथे बि इंसाफ़ कोन्हे। पर शुक्र अल्हम्दुलिल्लाह, हाणे उते हू ईअं कनि था, बाक़ाइदा ॿुधाइनि था, असां मैसेज कंदा आहियूं, असांखे जवाबु अची वेंदो आहे, हलियो वरी ख़ामोश थी वेही रहंदा आहियूं। पर हिते जेॾा वॾा माण्हू, ओॾियूं वॾियूं ॻाल्हियूं। ओ दुनिया तव्हांखे किथे जो किथे पहुचायो आहे। तव्हां इहो ॾिसो त एॾे ज़ुल्म जे बावजूद बि तव्हांजी केतिरी न रिस्पेक्ट था असांजा सिंधी मारवाड़ा कनि। असीं केॾी इज़त था कयूं तव्हांजी, असां पुछी था तव्हां वटि अचूं। माण्हू त ईअं ई हलिया था वञनि न, असीं त वरी बि तव्हां खां पुछूं था, साईं अचूं था, अस्सलाम वालेकुम, महिरबानी करे असांखे टाइम ॾियो, असांजो थोरो कमु आहे तव्हां में। तीअं नख़रा, तीअं वॾाई, इहो न हलंदो। माशाल्लाह, अल्लाह खे तव्हांखे माशाल्लाह एॾी सुठी ज़ात ॾिनी आहे। सैयद जो वॾो मक़ाम आहे सैयद जो। अलाए छा आहे, तव्हां माण्हुनि जी दिलियूं था रंजायो त पोइ ॾिसो था पोइ अवाम छा थी चवे। ख़ुदा जो कसम शर्म ईंदो आहे असांखे त छो था चवनि। पर अॼु जेको आउं ॻाल्हायां पई, तौबा इस्तग़फ़ार, मूंखे ॾाढो ॾुख थियो आहे। छो जो मुंहिंजा जेके पंहिंजा आर्टिस्ट आहिनि न, उहे पुछनि था, नसरीन हीउ जेको तो 3-4 दफ़ा इहो चयो आहे, ॻाल्हायो आहे, इन जो को बि खड़ तेल निकितो आहे? चवंदी आहे न, वीचारा सुता पिया आहिनि, दावतुनि में मसरूफ़ आहिनि, ऐं हू वीचारा प्लान पिया ठाहिनि त असीं केॾीमहिल कहिड़ी ॿाहिरि मुल्क वेंदासीं, कहिड़ा फंक्शन कंदासीं, कहिड़ियूं दावतूं अटेंड कंदासीं। उन्हनि खे टाइम ई कोन्हे जो असां ग़रीबनि जी कॉल ॿुधनि या खणनि। ऐं त उन्हनि खे इहो थी जवाबु ॾियां, पर हू बि चवनि था केसि ताईं, ऐं पाण चवां थी केसि ताईं। तंहिंजे करे मुंहिंजूं ॻाल्हियूं वाक़ई तव्हांखे ख़राबु लॻियूं थियूं, ॾाढियूं ख़राबु लॻियूं थियूं, ॾाढियूं। पर डिॼजे अल्लाह खां, बसि उहा ई ज़ात आहे। यकीन कंदो, मां सॼो ॾींहुं क़ुरान शरीफ़ खयों वेठी हूंदी आहियां, निमाज़ियूं पढ़ंदी आहियां, मां अॻु में पंहिंजे ॿियनि लाइ दुआ कंदी आहियां। मूंखे एतिरियूं ॻाल्हियूं ईंदियूं आहिनि, या मुंहिंजा एतिरा ॼाण सुञाण आहे आर्टिस्टनि जी। मां अदीब बख़्तावर उन ॾींहुं 3-4 ॾींहुं मूंसां ॻाल्हायो आहे, रोई पई ॻाल्हाए। उनजे घर में लाइट न आहे, उनजा थांव ठिकर बि कामजी विया आहिनि हलिया, उनजे घर में रहण जी जॻह न आहे। यार कुझु छा आहे, सॼी ज़िंदगी उन्हनि ॾिनी आहे। असांजूं अहिड़ियूं ॿियूं केतिरियूं आर्टिस्टियूं आहिनि, जीअं कुझु वक़्तु अॻु में अदी शमा हुई, भई कंहिंजा मां नाला खणा, सेवण जी तरफ़ वञो, ठठे में वञो, हेॾा वञो, असांजा केतिरा वीचारा उन्हनि जेके घर ई न आहिनि न। अच्छा, उन्हनि जा घर वरी ॾेखारिया बि आहिनि, वीडियो कॉल ॾेखारियूं बि आहिनि, कखां घर अथनि, अलाए कीअं सी में रहिया पिया आहिनि, कीअं, पर उन्हनि सॼी ज़िंदगी पंहिंजे आर्ट खे ॾिनी आहे।
सॼी ज़िंदगी पंहिंजे आर्ट खे ॾिनी आहे, लेखक आहिनि सुठा सुठा, पर उन्हनि जी रिहाइश त तव्हां ॾिसो माशाल्लाह। हाणे तव्हां ॾिसां पई त साईं घर पिया ठहनि, भले हिकिड़ो हिकिड़ो कमिरो ठही पियो, उहो ॾियो पिया ग़रीबनि खे, उनखे ॾियो पिया। ॿोॾि उहा जेका अॻे ॿोॾि आई हुई न, उनजो हाणे, ऐं जेका वरी अलाह न करे अलाह साईं न कंदो जो मुंहिंजा मारूअड़ा, मुंहिंजा सुहिणा, मुंहिंजा प्यारा माण्हू तकलीफ़ुनि में अचनि, जेकॾहिं ख़ुदा न करे वरी जेका आई न, त इन जो अज़ालो वरी आउं सम्झां थी 3 सालनि खां पोइ ॾिबो। या त इंतज़ार में माण्हू हूंदा आहिनि त सही, हू असांजा जेके वॾा आहिनि त असांखे ॿाहिरां फंड मिले, उहे बि पंहिंजे घर कयूं, पंहिंजी ॼाण सुञाण कयूं। ग़रीब उते ई बुखनि पिया मरनि, उहे जेके आहिनि तवा चाढ़ियो छोकिरियूं न्याणियूं वीचारियूं रोडनि ते वेठियूं हूंदियूं आहिनि, गुज़रंदा आहिनि, उन्हनि खे ॾिसंदा आहिनि, उतां ई गुज़र थिए थो, पर कुझु न थियो। पर हाणे शुक्र अल्हम्दुलिल्लाह, वॾी ॻाल्हि आहे, इहा बि ख़ुशी थी आहे त हिकिड़ो कमिरो ठही मिले त थो न यार। असां आर्टिस्टनि वटि आहे छा? कुझु बि कोन्हे, किराए वारनि जे दरनि ते बीठा आहिनि। तव्हां कॾहिं इहो सोचियो आहे त हिकिड़ी इन्हनि जी बि हिकिड़ी कॉलोनी हुअणु खपे? पैसा वठो, तव्हां पैसा वठो, अॻु में बि असां चयो हो, तव्हां पैसा वठो मंथली, बाबा हेतिरी किस्त ॾियो, घटि में घटि पंहिंजो हिकिड़ो प्लाट त थींदो। असांखे बि त आर्टिस्टनि खे जिन्हनि खे उन्हनि खे घर ठाहिराए ॾियो न, भली उन्हनि खां तव्हां किस्तुनि में पैसा वठो, पर हिकिड़े हंधि हिकिड़ो जमा त कयो, तव्हां कुझु कयो त सही। यार मूंखे सम्झ में नथो अचे मां छा चवां। बहरहाल 100 ॻाल्हि जी हिकिड़ी ॻाल्हि, सुधरो, सुठी ॻाल्हि आहे। छो जो सुधरो, हाणे को मां न बंदूक थी खणी अचां, न को मारियां थी, या कुझु नथी कयां। मूंसां गॾु अलाए जे केतिरनि जूं दुआऊं खटो, ग़रीबनि जूं दुआऊं खटो। रोज़ु ॾिसो था न फेसबुक ते, आउं त सॼी राति फेसबुक ते ॾिसंदी आहियां, ॿारनि सां ज़ुल्म, माइनि सां ज़ुल्म, वॾनि सां ज़ुल्म। इहे छा थी कराए? गुरबत थी कराए। ग़रीब माण्हू आहिनि, उन में इहा गुरबत थी जहिड़ा कराए, ॿियो कुझु बि न आहे। माशाल्लाह माशाल्लाह, अल्लाह न करे तव्हांजे घर में सदाईं सुकून हुजे, अल्लाह पाक कुल जहान खे सुकून ॾे। पर तव्हां वटि माशाल्लाह सभु कुझु आहे, तव्हांखे त ख़बर ई कान्हे न त बसर घणे किलो आहे, त पटाटो घणे किलो आहे, त अटो घणे किलो आहे, खंडु घणे किलो आहे। सभु कुझु आहे न तव्हां वटि, तव्हांखे त हिसाब किताब जी ख़बर ई कान्हे। बिजली जा बिल घणा था अचनि साईं, पाणी जो बिल घणो थो अचे, तव्हांखे ख़बर हुजे त अहसासु थिएव न, तव्हांखे त अहसासु ई नथो थिए। केॾांहुं वञूं मूंखे सम्झ में नथो अचे। मां जेको अॻु में एतिरा साल मूं न ॻाल्हायो आहे, पर हाणे जेको इहो मूं 2-3 दफ़ा ॻाल्हायो आहे न, इन खां पोइ जेको माण्हुनि जो रिस्पॉन्स मूंखे मिलियो आहे, जेको सभिनीनि मूंसां ॻाल्हायो आहे, मुंहिंजी दिलि थी फाटे। सभु था चवनि त नसरीन तूं ॻाल्हायो आहे, छा थियो, कहिड़ो जवाबु ॾियां उन्हनि खे? ऐं जेकॾहिं आउं चवां थी, ज़ाहिर आहे 5 आङुरियूं बराबरि न आहिनि, जेकॾहिं आउं उन्हनि खे कंहिंखे चवां थी त भई मूं ॻाल्हायो हुयो, पर अञा मूंखे कोई जवाबु न मिलियो आहे। को एतबार कंदो हूंदो, को न बि कंदो हूंदो, चवंदो नसरीन कूड़ थी ॻाल्हाए, नसरीन खे मिड़ेई छो छॾिणो आहे, नसरीन कूड़ थी ॻाल्हाए। वरी कुझु माण्हू अहिड़ा आहिनि जिन्हनि खे आउं बाक़ाइदा मोकिलियां थी, तॾहिं ॾिसो हीउ मूं ॻाल्हायो हुयो ऐं हिन जो मूंखे रिस्पॉन्स ही न मिलियो आहे, ऐं ॾिसो उन्हनि अटेंड बि कॉल कई आहे। तौबा इस्तग़फ़ार, छाजे लाइ इहे माना इहे पघारियूं छाजियूं आहिनि? आउं त चवंदुसि इहे त मुफ़्त जूं पघारूं आहिनि, मुफ़्त जूं पघारूं था खाए। तव्हां ॾिसो न हाणे जी तव्हां उन्हनि ते सख़्ती कई आहे, मास्तरनि ते सख़्ती कई, मास्तर घर में वेठा आहिनि, सही ॿारनि खे नथा पढ़ाइनि, तव्हां अचो, तव्हां ओ अंगूठो लॻायो त ख़बर पवे तव्हां विया आहियो। उन्हनि पाबंदी सां हाणे वञनि था न, हक़ीलाल जी पघार खणनि था न। तव्हांखे छा थियो आहे? तव्हांजी पघार उन में वसूल थींदी जॾहिं तव्हां अवाम जे लाइ आहियो, तव्हांखे जेको कमु सौंपियो वियो उहो कयो, तव्हां अवाम जे लाइ आहियो न, त उन्हनि जे लाइ उथो, उन्हनि जे लाइ ॻाल्हायो, उन्हनि जा ॾुख सूर ॿुधो। मूंखे काफ़ी माण्हुनि इहो चयो त जी तव्हां वञो साईं जेॾीमहिल बि ज़ुल्फ़िकार शाह वटि वञो, ऐं नासिर शाह साहिबु वटि वञो, या सरदार शाह वटि जी वञो, तव्हांखे बिल्कुलु तव्हां बसि हलिया वञो ऐं तव्हां वञी उन्हनि सां मिलो। उन्हनि खे इहो ई जवाबु ॾिनो त मुंहिंजो अदा या अदी, वञण जे लाइ त माण्हू वञे हलियो, पर जेके उन्हनि जा ॿाहिरि जेके वेठा आहिनि, पहिरीं त उन्हनि खे मुंहुं ॾियणो पवंदो, उहे दर टिपाए असांखे अंदरि मोकिलींदा न। मिसाल तौरु ॿाहिरि अंदरि असांजी पर्ची बि खणी वेंदा, उतां वरी मोटी ईंदा त चवंदा साहिबु थो चए त मां त हींअर बिज़ी आहियां, मूं वटि त हींअर माण्हू आहिनि, मुंहिंजी मीटिंग पई हले, सो अदी महर बसि असांजो चवणु कमु हो, तव्हां बसि वापसि वञो।
वापसि अची वेंदासीं, छा थींदो? जंहिं कम लाइ वियासीं उहो कमु त न थियो न। त मुंहिंजो ज़हन इन में आहे त इज़त सां माण्हू वञे, 2-3 मिंट वञे, अलाह पनाह ॾे। भले असां नथा चाहियूं त को असांखे तव्हां अड़े यार पाणी बि न पीआरियो, चाहे त परे जी ॻाल्हि आहे, तव्हांखे पाणी बि न पीआरियो, असीं पंहिंजूं बोतलूं खणी ईंदासीं, पंहिंजो पाणी बि पाण पीअंदासीं, पर सिर्फ़ु टाइम ॾियो। छो जो छा कजे, असांजो कमु तव्हां में फाथल आहे, असांखे तव्हांखे चवणो आहे। ऐं महिरबानी बसि यार, मूंखां हाणे वधीक नथो ॻाल्हाए थिए। तव्हां सभिनीनि जो बि मूं टाइम इलाही वधीक वरितो आहे, पर आउं सम्झां थी, मुंहिंजी दिलि चए थी त मूं जेको ॻाल्हायो आहे मूं सच ॻाल्हायो आहे। मां सच खां सवाइ कुझु बि न ॻाल्हाईंदुसि, कुझु बि न, मां सच ॻाल्हाईंदुसि। छो जो सभिनीनि सां गॾु ऐं पाण तकलीफ़ में आहियां, ॾाढी तकलीफ़ में आहियां, ॾाढी परेशान आहियां, हद खां वधीक। कहिड़ियूं छा ॿुधायां तव्हांखे, छा ॿुधायां? असांखे को कमु जेकॾहिं कमु न आहे त असां किथे अची वञी बि नथा सघूं। असांखे त कमु तव्हां मां वठिणो आहे न, तव्हां, असांजी ॾोर तव्हांजे हथ में फाथल आहे। हाणे उहो छा साईं, पोइ तव्हां हाणे चिकीदार उहो पंहिंजी तरफ़ कंदा था वञो, उन खे चओ त सही न असांखे अचो। बाक़ी हा, तव्हां उन्हनि माण्हुनि खे ज़रूरु टाइम ॾींदा आहियो, बिल्कुलु मूं ॾिठो आहे। तव्हां छो जो फेसबुक ते तस्वीरूं अचनि थियूं, तव्हां उन्हनि माण्हुनि खे, वॾनि माण्हुनि खे ॾाढो टाइम ॾींदा आहियो, उन्हनि सां गॾु वेहंदा आहियो, कचहरियूं थींदियूं आहिनि साईं, वॾियूं ॻाल्हियूं थींदियूं आहिनि, माण्हुनि जा कम थियनि पिया, माण्हुनि खे शेक था मिलनि, सभु कुझु मिले थो। बाक़ी असां जेके ही आर्टिस्ट ग़रीब जेको लॾो आहे न, इन्हनि जा हक़ सभु हज़म कयो वेठा आहियो। अल्लाह अल्लाह, मां छा चवां? अॼु त मुंहिंजो दिलि करे थो मां ॾाढो फाटी रोआं। पर बहरहाल मूंसां मुंहिंजी आवाम गॾु आहे, तव्हां सभिनी जूं दुआऊं मूंसां गॾु आहिनि, मूंसां मुंहिंजो रब गॾु आहे, ऐं अलाह अलाह जो रसूल कंदो त रब पाक, मुंहिंजी हमेशह इहा दुआ आहे त अलाह पाक ऐं मुंहिंजा रब करीम असांजा जेके वेठा आहिनि मिनिस्टर, इन्हनि खे वॾी ज़िंदगी ॾे, इन्हनि खे ख़ुशियूं ॾे, पर इन्हनि जे दिलि में पहिरीं रहम विझ, कुझु हेॾा बि नज़र कनि। इहे ई फ़नकार त तव्हांजे महफ़िलुनि में हलंदा आहिनि, इहे ई फ़नकार त तव्हां सां ॿाहिरि मुल्क हलनि था, इन्हनि जे ज़रिए ई सभु कमाई थिए थी, इन्हनि जे ज़रिए ई तव्हां कमायो था। न आहे ईअं? सच नथी ॻाल्हायां? बसि ॻाल्हाइणो त अञा बि घणो कुझु आहे, पर आउं चवां थी मूं एतिरो काफ़ी सुठो ॻाल्हायो आहे, सही ॻाल्हायो अथऊं। ऐं बार बार पाणी बि पीआं थी, गिलास बि ख़ाली थी वियो आहे। ऐं तव्हां हाणे महिरबानी करे थोरो हेॾा बि नज़र करो, ऐं महिरबानी करे कॉल अचे ॾिसो था, न तव्हां चवंदुसि तव्हां हराम जूं पघारूं था खायो, जेका तव्हांजा सेक्रेटरी वेठा आहियो न, तव्हां ॾिसो था, छो नथा असांजी इज़त कयो? छा असां बसि ईअं ई आया आहियूं छा? हू ॿिया मथां आसमान तां लही आया आहिनि, असीं को छेणे माल धलायूं छा? असांजो बि नालो आहे, असांजी बि इज़त आहे। मूं वांगुरु त आउं सम्झां थी त मूंसां इहो थियो आहे, मूं वांगुरु त अलाए केतिरा माण्हू तव्हांखे फ़ोनियूं कंदा हूंदा। बसि पोइ जेका लिस्ट लिखियलु आहे उनखे तव्हां हैलो हाय अस्सलाम वालेकुम, जी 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 ज़रूरु अचो, बाक़ी ॿियनि खे दरगुज़र। ख़ुदा ख़ुदा कयो, ख़ुदा ख़ुदा कयो। अलाह जी लठ ॾाढी बेआवाज़ आहे, ॾाढी बेआवाज़ आहे। ख़ुदा हाफ़िज़, अलाह साईं ख़ुशि रखे, सलामत हुजो। ऐं मुंहिंजी तरफ़ां ज़ाहिर आहे अॼु त मूं घणो कुझु ॻाल्हायो आहे, तकलीफ़ ज़रूरु थी हूंदी, वरी बि मां माज़रत थी घुरां, हालांकि घुरणु न खपे, छो जो मूं सच ॻाल्हायो आहे। वरी बि चवंदा आहिनि त अलाह जो बि हुकुम आहे त तव्हां जिथे ॻाल्हायो था न, चाहे सच ॻाल्हायो था, कुझु बि कयो था, पर बींदे टाइम तव्हां ज़रूरु माफ़ी घुरो। मां तव्हांखे जे हिकिड़े लफ़्ज़ सां तव्हां उन्हनि खे तकलीफ़ थी हुजे, पर मुंहिंजे सभिनीनि लफ़्ज़नि सां तकलीफ़ पहुती हूंदी, इहो त आउं चवां थी। पर मुंहिंजो रब ॾिसे थो त मूं किथे बि ग़लति नाहे ॻाल्हायो, मां सही चयो आहे। मां सभिनीनि जी आवाज़ थी उथी आहियां, सभिनीनि जी आवाज़ थी उथी आहियां। ऐं जेॾीमहिल निख़्तासीं न, पोइ तव्हां ॾिसिजो दमादम मस्तु कलंदर थींदी, ऐं मां हिकु हिकु हिसाबु वठी उन खां पोइ छॾींदुसि, हिकु हिकु हिसाबु। ईअं न सोचो त नसरीन पंहिंजे लाइ थी सोचे, पाण वठंदी। मां जेकॾहिं पंहिंजो हिसाबु किताबु वठंदुसि न, त इहो बि मुंहिंजो वाइदो आहे, मां त ज़रूरु, लेकिन उन सां गॾु पंहिंजी पूरी जेके मुंहिंजा आहिनि, जेके ग़रीब आहिनि न मुस्तक़ फ़नकार, पहिरीं उन्हनि खे उन्हनि जा हक़ ॾींदुसि, इहो तव्हां सम्झी छॾियो। ऐं उन्हनि जा हक़ मां वठंदुसि। अलाए किथे किथे असांजा हक़ फाथल आहिनि, अलाए किथे किथे, उहा त असांखे हाणे पई ख़बर पवे। असां त ॾाढा सुठा, असीं पंहिंजे ड्रामनि में ख़ुशि हुआ, वाह सही वाह, अॼु मूंखे साईं हेॾां वञिणो आहे, अॼु हेॾां वञिणो आहे, साईं इहो बिस्तरा इहे जेके आहिनि पंहिंजा कपिड़ा थेलड़नि में विझो कयूं, साईं ॾाढा असां ड्रामा था कयूं। पंहिंजो हक़ त असां वरितो ई कोन्हे न। ऐं वरी जेको असां
ऐं जेको असांखे मिले थो असीं उन में ख़ुशि। हल ठीकु आहे यार, कोई ॻाल्हि कान्हे, पंहिंजो सिंधी पंहिंजो कल्चर जो कमु आहे न, इहो कयूं, का ॻाल्हि कान्हे। हिते बि इन्हनि खां कुझु नथा ॻाल्हायूं, जेको मिले थो बिस्मिल्लाह करे वठूं था। पर हाणे असां ॾिठो त यार असां वांगुरु जेके ॿिया आहिनि उन्हनि त अलाए छा मां छा उन्हनि खे मिलियो आहे, ऐं मिलियो आहे त सुठो मिलियो आहे, सही मिलियो आहे, उन्हनि जो हक़ु आहे, छो न मिले उन्हनि खे। पर उन्हनि वांगुरु ॿिया बि आहिनि, ॿियनि जो बि हक़ु ईअं ई पेती में बंदि थियो पियो आहे। इहे जेके वॾा वॾा कॿट ठहिया पिया आहिनि न, इहे इन्हनि जा हक़ बंदि थियल आहिनि। उन्हनि जूं लिस्टियूं तव्हां वटि आहिनि, उन्हनि जा हिकु आर्टिस्ट जो नालो तव्हां वटि आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, अल्लाह अल्लाह अल्लाह। सभु कुझु हिते रहिजी वेंदो, रहंदो मुंहिंजे रब जो नालो, सभु कुझु हिते रहिजी वेंदो। अल्लाह आउं त चवां थी शल असांखे कफ़न, अछो कफ़न बि नसीब थिए, केरु असांखे पूरे अचे, छा खणी वेंदासीं? कुझु बि न, हाउ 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 अचाई आहे, कुझु बि न आहे। पेट खे खपे थो, पेट खे खाऊं था, बाक़ी जेको रब ॾिए थो शुक्र अल्हम्दुलिल्लाह। पर जेके असीं लिकाए पराया हक़ था खाऊं न, सभ खां वॾो गुनाह आहे, सभ खां वॾो गुनाह इहो अथव। ऐं ॿुधाए थी छॾियां, ठीकु आहे? पोइ अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, आबाद रखे, सलामत। मुंहिंजी जेका बि अवाम आहे ऐं तव्हां सां गॾु आहियां, फिकुर न कयो, अलाह कंदो। पर हिन सां गॾु ऐं तव्हांखे बि चवंदुसि त किथे मूंखे तव्हांजी ज़रूरत पई न त सुम्ही न रहिजो, उथिजो, उथिजो, पोइ ई पंहिंजा हक़ मिलंदा। अलाह जे छो शराफ़त जो ज़मानो न आहे, बिल्कुलु न आहे। अलाह खे ख़ुदा हाफ़िज़।